जय जोहार संगवारी हो, मैं हूं आप सबके दोस्त अजय और स्वागत है आप सबके मोर चैनल मा। तो संगवारी हो, काफ़ी झन भाई मन के कमेंट आवत रहिस हे कि बैंजो की भी ट्यूटोरियल चाहिए, तो आपके डिमांड मा फाइनली आज से मैं चालू करहूँ बैंजो के ट्यूटोरियल, जेमा मैं आप मन ला स्टेप बाय स्टेप सिखोहूँ बैंजो बजा बर। शुरू से आप मन बैंजो बजा बर कैसे सीख सकत हव। तो बिना देरी करे वीडियो में आगे बढ़थन। वीडियो में आगे बढ़े से पहली अगर आप मन चैनल ला अभी तक सब्सक्राइब नहीं करे हव तो चैनल ला जल्दी से सब्सक्राइब कर लव, ताकि आप मन ला संगीत के बारे में जानकारी मिलत रहे। Banjo tutorial, harmonium tutorial, piano tutorial, Casio tutorial की वीडियो देखे बर जल्दी से मोर चैनल ला सब्सक्राइब कर लव और साथ में बेल आइकन के घंटी ला घलो दबा दहू। एखर ले जब भी मोर वीडियो आही तो आप मन ला नोटिफिकेशन मिलत रही। तो संगवारी हो, आज के ये वीडियो में मैं आप मन ला बताहूँ कुछ बैंजो के बारे में बेसिक जानकारी, जेला एक बैंजो प्लेयर ला जानना बहुत जरूरी है। अगर आपो मन बैंजो बजा बर सीखना चाहत हव तो ये वीडियो आप मन के बहुत काम आ सकथे। एमा मैं आप मन ला बहुत बेसिक बेसिक चीज़ बताहूँ बैंजो के, जेला आप मन ला जानना बहुत जरूरी है। तो बिना देरी करे सीखे के चालू करथन। तो संगवारी हो, जैसे कि हमन हारमोनियम प्ले करथन या कैसियो प्ले करथन, वैसने ये बैंजो भी है। अहुमा हमन हा कोई भी गाना ला निकाल सकथन। जैसे कि हमन हारमोनियम में कोई भी गाना निकालथन, वैसने बैंजो में भी हमन कोई भी गाना ला निकाल सकथन। तो वीडियो ला लास्ट तक जरूर देखू, ताकि आप मन से बैंजो के बारे में कोई भी जानकारी छूटे मत। तो संगवारी हो, जैसे कि हारमोनियम में धम्मन लगे रथे, तो जब हमन पीछे साइड ला धुकथन हारमोनियम के, वहाँ से जो साउंड जाथे ओकर प्रेशर में कुछ आवाज़ निकलथे, अउ ओला हमन ए डहान के कोई भी की ला चपक के ओमा कोई भी नोटेशन बजाथन, त कोई भी प्रकार के गाना या धुन ह निकलथे। तो वैसे ही कैसियो में भी कुछ टोन मन ला रिकॉर्ड करके रखे रथे, रिकॉर्डेड फॉर्म में रहे रथे, तो सिर्फ कुछ की दबाए में ही वो ह बजथे, अउ हमन कोई भी गाना नहीं निकाल पाथन। लेकिन बैंजो के पैटर्न अलग है। यहाँ आप मन ला तार के सहारा से खुदे साउंड प्रोड्यूस करे ला पड़थे, और साथे साथ ए डहान लेफ्ट हैंड में अपन कोई भी नोटेशन प्ले करके ओमा गाना निकाले ला पड़थे। अब मैं आप मन ला बतात हूँ एकर बारे में कुछ बेसिक जानकारी। तो बैंजो बजा बर सबसे बड़े इम्पोर्टेंट चीज़ है ये, एला बोले जाथे प्लेक्टर्म। गिटार जो बजाथन ना, ओकर प्लेक्टर्म। तो एकर दो प्रकार या तीन प्रकार हो सकथे। एक तो आप मन सिर्फ आगे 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 मार सकथव, या तो आप मन पीछे पीछे मार सकथव, या आप मन आगे पीछे दोनों मार सकथव। ठीक है, तो मैं आप मन ला थोड़ा बतात हूँ कि एला कैसे कर सकथन। तो संगवारी हो, जैसे कि आप मन देख पावत हव, ए डहान दे कुछ तार, तो तार है एमा, हमन मेन तार है दो ठो, ये वाला और ये वाला मेन तार है दो, ये तीन तार, हालांकि एमा चार तार रथे, एक तार टूट गए है। ये तीन तार है जेमा मैं सेट करे हूँ सागा पा। ठीक, तो एला हमन कॉर्ड बजा बर रखथन, ऐसे टाइप से जो धुमाल उमाल में प्ले करथे वो वाला। ठीक, और ओकर बाद ये वाला तार जो है वो है सुरमंडल के, तो एमा मैं सरगम सेट करके रखे हूँ कोई भी स्केल के, तो एमा सरगम सेट करे जाथे। एला बोलथे पिकअप, मतलब एक प्रकार के ए माइक है जो अपन जो तार के साउंड है ओला ये वायर के द्वारा देख सकते हो, ये वायर के द्वारा ये मेर लगे है कुछ एकर मशीन, ओकर बाद यहाँ से कनेक्ट हो है आप मन के जो भी आउटपुट है ओमा। और ये है दो पिकअप दे रथे एमा, एक ठो जो छोटे वाला नीचे में दे हो, ये आप मन देख पात हो, ये वाला और एक ठो ये वाला। तो जब आप मन ये पिकअप ला चालू करथव, एकर बटन दे है यहाँ, ये, ठीक। तो अभी हमार छोटे पिकअप चालू हो गए, ठीक है। अभी हमार बड़े पिकअप चालू हो गए, ठीक संगवारी हो। तो बैंजो बजाए के दो प्रकार हो सकथे स्टिक चलाए के। कैसे? एक तो आप मन कर सकथव ये वाला, ओकर बाद ये वाला। अब दोनों ला साथ में भी कर सकथन। कैसे? ठीक संगवारी, तो यहाँ से कुछ भी अपन साउंड प्रोड्यूस करना है। अउ ए डहान दे हमर कीज, जेला बोलथन बटन। अउ जो ये मन है, ये चाबी मन हा, एला बोले जाथे ट्यूनिंग नोब। यहाँ से आप मन ट्यून कर सकथव अपन तार ला, टाइट करना है या ढीला करना है, तो ओकर से ओकर सुर चेंज होही। तो ये है हमर जो मेन तार है दो ठो, ये वाला ये दो ठो मेन तार के ये मन हरे, ठीक, ये दोनों ह। और हे अपन जो कॉर्ड बजाए के सेक्शन हे ये वाला, तो एकर हरे ए मन ह, चार बटन, ठीक। और जो सुरमंडल हे अपन ये वाला, तो एकर ट्यूनिंग नॉब हे ये मन ह, ठीक संगवारी हो। तो काफ़ी अच्छा अच्छा जानकारी हे, बेसिक से जानकारी हे जो हर प्लेयर ला जानना बहुत जरूरी हे। अउ यहाँ हमन रखथन हाथ, एमा रखथन हाथ, ताकि ऐसे हाथ रख के ऐसे बजा पान। तो संगवारी हो, आप मन ला मैं एकर अंदर के व्यू भी दिखा देथव। यहाँ से एला पूरा ऐसे उठा सकथन, ठीक है। तो ये खुल गया अपन नीचे के जो भी फंक्शन है वो। तो आप मन देख सकथव तार मन कैसे कनेक्ट होके एती आहे। ये सुरमंडल के तार ये सबो हा, ये तार आगे अपन यही के। अब ये वाला तार जो मेन तार है, ठीक। अब ये जो आप मन ला दिखत है बीच में पट्टी लकड़ी के, जेमा ये लोहा लगे लगे है ना बीच में, ओला बोले जाथे फ्रेट। अउ जेकर दूरी हे अलग-अलग, फ्रेट के अलग-अलग दूरी हे। अउ आप मन ये देख सकथव ओकर जो बटन हे ओकर अंदर के व्यू। तो मोर पास जो है बेंजो वो काफ़ी पुराना है, तो ओतेक खास फंक्शनैलिटी एमा नहीं दे पाए, लेकिन जो भी है एमा हमन प्ले कर सकथन। तो संगवारी हो, एक ठो खुशखबरी के बात है कि अब आज से मैं आप मन ला बेंजो ही सिखाहूँ। तो जतका मैं जान सकथव ओतका सिखाहूँ आप मन ला। तो संगवारी हो, अगर आप मन बेंजो बजाए बर सीखना चाहत हव तो चैनल में बने रहव, अउ बहुत जल्दी बेंजो के जतका भी ट्यूटोरियल हो सकथे, कोई भी पैटर्न्स में आप मन ला बेंजो बजाए बर बहुत जल्दी सिखाने वाला हूँ। तो बस आज की वीडियो में अतका, मिलथन कोई अगला वीडियो में। जय जोहार, जय छत्तीसगढ़।